या लगावला तू ही त पानी गिराई के दी आंधी के दर्द से बुखार हो चाहिए तो के उहे पार पार हो। कुछ प्रसादी बाटेला ये अखिलानंद जी नारियल लेके आइले हुए नवरात्रन बीत गई हो भैया अब घरे लेके जाए लेके आ रहे झटके में कुछ बजाव कि लोगन के आनंद आ जाए बा देख ली देखिए भर पेट खाना खैले बा आ एक बार वो गाना के सुन लई त पक्का उल्टी तो होइए जाई। एगो त गीत आइल बा कि पतिया नतिया पटना बा या खिला ढूंढी चटना बा। एगो त गीत आइल बा कि आज भर ढील दो ढूंढी धके छील दो मने तो के मालूम हो भाई डीजो लग संगे रहिला कि लौंडिया लंदन से लाएंगे रात भर डीजे बजाएंगे फिर उसके बाद उसका कीर्तन करवाएंगे फिर बाद में मार करवाएंगे। एगो देवरी गीत आई कि लइका तुहरे के पापा कहता चंद्रलाल यादव जी लइका तुहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता जेकर जनमल हो के पहचानते ना हो तब गलती ओकर नहीं के गलती तो हार बा वो कैसे भाई ओकर माई के बतावे के चाहिए कि सारे दोगला है। एगो देवरी गीत आई कि पियावा से पहले हमार रहलू। आप लोगों से सवाल बा आप लोग बताइए जौना बारात में दुल्हा बेचारा सेहरा बांध कर रथ पर बैठल बा आई हमारे डीजे वाले भाई लोग बजावे कि पियावा से पहले हमार रहले औरत पर बैठल दुल्हा सोचत बा कि मेरा भी बड़ी सुगर मिली और करी कान में जाई कि पियावा से पहले हमार रहले। आप लोग बताइए गाना सुनला के बाद दुल्हा का सोची या सोची कम से के नहीं का भाई गीत ऐसा नहीं आ गई मेहरारू अपनी मर्द से कहे का कहे मास्टर ये गीत बजौलन कोनो मेहरारू अपनी मर्द से कहे लगन कि जाए वो फुगनु तू अपन आदत सुधार लेता तोर आदत तन को निक नहीं खे आखिर कैसन मरद तू बड़ा आप लोग क्षमा करो अमन के मजबूरी ए मलिका अमन के मजबूरी बगावल मेहरारू कहे का कहे मास्टर अरे बड़ा तू कसाई ए हो बरात नहीं खाना अरे देखिया पे छोड़त बरात
मरद खाली बहरे घूमेलन, टाइम टाइम से घरे आवेलन, आ तू बड़ा घर में से बाहर नहीं निकलन। कैसन तोहर आदत बा? कहत बा कैसे? भारत तू कसाई मरद नहीं खाना, दहिया पे छोड़त मरद नहीं खा। और ये पूरा दुनिया के छोड़बा बीमारी हो, पूरा दुनिया के छोड़बा बीमारी हो। काली के दर्द से का बुखार हो, काली के दर्द से का बुखार हो। जागी तू केहू है बार बार हो। क्या बात है? मेहरारू कहे लागल कि हमहू तुहार मेहरारू बनी को रोबोट नहीं थी। कहत बा कैसे? नाजुक शरीर नाही जानेला, नाही जानेला। ओहो! पहिला निहोरा नाही मानेला, नाही मानेला। इहे रोगन खराब हो तोहार हो, इहे रोगन खराब हो तोहार हो। काली के दर्द से का बुखार हो, काली के दर्द से का बुखार हो। देखेला न मंजर अखबार हो। यही से कहिला कि कुछ मर्द के ऐसन आदत होला। चंद्रलाल यादव जी, कुछ मर्द लोगन के सबकर नाही, कुछ लोगन के आदत ऐसन होला। अपन मेहरारू कितना सुघरी हो, कितना काजर लिपस्टिक लगौले हो, उना निक लगी। बगलिया वाली भले फुहरी हो, भले दोनों ना खेले तो फेंकत हो का करी। तब बोलो कहीं हाँ तेकर पर्सनालिटी बहुत बढ़िया बा, भैया तेकर कोनो जोड़ नहीं खे। मेहरारू अपनी मर्द से कहत बा कैसे मास्टर? अभिया लगावला तू ही त पानी गिराई के दी। अभिया लगावला तू ही त पानी गिराई के दी। तू ही देला दर्दिया त बोला दवाई के दी। तू ही देला दर्दिया त बोला
बहुत अच्छे। हम बताई ना जौना बिरहा में पूर्वी छपरहिया नहीं रहेला वो बिरहा में मजा नहीं आवेला। कोनो मेहरारू अपनी मर्द के ताना देत बा, यही से कहिला कि मेहरारू भी बहुत बढ़िया होली, बहुत खतरनाक होली। बहुत धोखेबाजा होली। हाँ, जब लड़का चिंते ना हो कि ओकर बाप हवा कि ना हवा, धोखा भइले न बा। और ये दूसरा पुरस्कार सम्मान के शंभू